हाँ ये तो फायदा होला अपना कैसहू रह। हाँ हाँ चली तो आज जौन बा की रसीला जी के गाना होके जा रहल बा एकदम ब्रांड ब्रांड गा रहा है। आ जौन आधा घंटा में कंपोजिशन भइल है कैनी है गानो भी रउर कंप्लीट कैनी है वो गाना बहुत बारूद बा। हाँ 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 वो आई रउर धून धारा म्यूजिक से। अच्छा हाँ अभी हाँ अभी जौन आ रहल बा संतोष रसीला जी के गाना अब देखी एक रॉयल फिल्म्स के बा ना जी। हाँ एगो रॉयल फिल्म से बा बाकी जौन से ओकरा में संतोष रसीला ऑफिशियल ऑफिशियल पर तो अबे करी। हाँ और भी देखल जाई। बिल्कुल देखे के नहीं खे काम करे के बा। हाँ काम होते रही।